सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो इतना सारा सामान ला लेके मैं बैठे हव, मतलब मैं शॉपिंग करके आए हव। और का का मैं शॉपिंग करके आए हव दिखात हव अभी आप मन ला। एहर तो किचन कपड़ा है ना, और सेकंड दिखात हव मैं आप मन ला टिफिन, जेन ला हमन ह खरीदे हन सिर्फ बैग के कारण, है ना। टिफिन तो हमला उतना ज़रूरत नहीं रहिस हे, लेकिन फिर भी से ले लिए हन। क्वालिटी उतना अच्छा नहीं है, लेकिन हाँ, काम चलाए बर बहुत अच्छा है। जेन हिसाब से पैसा रही, वो हिसाब से सामान भी मिलथे। तो अइसने म के बैग वाला ही टिफिन मैं एक बार अउ पहली दिखाए रहे हूँ, जेन म टिफिन वाला दिखाए रहे हूँ ना, बहुत सारा टिफिन, तो ओला बाबू बर लेके आए रहिस हे, तो ओह करीबन 1000 रुपया के, और एहर बहुत सस्ता है, है ना। एकर प्राइस मोला एक्चुअल में याद नहीं, काबर कि सब बिल ह एक साथ बने रहिस हे, तो वही 100-150 ऐसे कुछ के होही। तो बैग के कारण हमन खरीदे रहेन। क्वालिटी, एकर अउ ओकर क्वालिटी में बहुत अंतर है, है ना। सस्ता सस्ता जैसे रही, महंगा महंगा जैसे रही। और हमन फिर गे रहेन सब्जी मार्केट, तो इतना सारा सब्जी लेके आए रहे हन, मतलब ज़्यादा, इतना सारा बोलत हव, ज़्यादा कुछ नहीं लाए रहे हन, लेकिन हाँ, बहुत कुछ ले आए रहे हन। अभी मोला गाँव भी जाना रहिस हे, तो जीतू जी बोलथे कि नहीं, ज़्यादा सब्जी नहीं है। बैंगन भी लो नहीं लेत रहिस हे, काबर कि ये रखाए रही ना, तै नहीं रहस, तभी मत ले, मत ले। लेकिन मैं इतना सुंदर दिख गिस कि मैं, है ना, जिद करके लेवा ही लिए हव। तो मीठा नीम और फर धनिया और ये कांदा उबाल के खाबे तो बहुत ही अच्छा लगथे। तो ऐसे करके कुछ कुछ लेवाए रहे मैं ह, और ये सारा शॉपिंग अउ जेन सब कुछ मैं ह फ्रिज के सामान ज़्यादा खरीदे हूँ, है ना। तो हमन गे रहे हैं विशाल मेगा मार्ट बिलासपुर के, और बिलासपुर में रहिथन त बिलासपुर में ही तो शॉपिंग करबो, है ना। तो ए रहिस फ्रिज के कवर। मैं ज़्यादा ना फ्रिज के सामान ही लेना है करके गे रहे हूँ, और वहाँ मैं ह वीडियो नहीं बना पाए हूँ, तो मैं सोचूँ चलो घर आके ही दिखा देथों। तो फ्रिज के कवर खरीदना रहिस हे मोला। तो जैसे कि पता है आप मन ला कि मैं नया नया फ्रिज खरीदे हूँ, तो ओकर बर मोला कुछ कुछ सामान चाहिए रहिस हे, और खासकर ए वाले सामान जेला मैं ह अभी खोलत हूँ, है ना, तीन के सेट में है डिब्बा, तो कुछ कुछ रखे बर काम आही, है ना। सेट करके रखबे तो थोड़ा सा जगह भी बनथे और फ्रिज भी सुंदर दिखथे। मैं ह मीशो से मंगाने वाला रहे हूँ, फिर मैं सोचे चल ना पहले एक बार उहें जाके देख लेथन, सामने से छू के देख के खरीदबे तो थोड़ा सा ज़्यादा तसल्ली मिलथे, है ना। तो मोला लगिस कि वही चीज़ अगर यहाँ भी मिल जाही तो फिर मीशो से काबर मंगाना, ऐसे करके। तो सेम वैसना वाला तो नहीं मिलिस हे जैसना मोबाइल में, मतलब मीशो से मंगाते वैसना, लेकिन डिब्बा मिल गिस हे, तो अच्छा सा ढक्कन बंद हो जाए तो फिर कोई दिक्कत नहीं है, है ना। तो मैं ह यही वाले ले लिए रहे हूँ, ये भी अच्छा है, लेकिन अउ अच्छा से जमा के रखना है, तो नीचे में ऊपर में टिश्यू पेपर करके रखना है, लेकिन जीतू जी अभी टिश्यू पेपर नहीं लाए हैं, तो जेन भी मोर पास है सिर्फ वही में मैं ह जमात हूँ। तो पूरा डंठल मन ला निकाल लिए हूँ मिर्ची के, और अदरक ला एक में रखत हूँ, और धनिया, फर धनिया वाला सब ला, और मीठा नीम सब ला टोर टोर के मैं रखूँ, और फिर सब ला जमा जमा के रखूँ। तो चलो आप मन ला दिखात हूँ अपन फ्रिज ला। एमा मिर्ची, अदरक, धनिया। नेक्स्ट टाइम ले चल देबे अगली बार। एंड मीठा नीम और फर धनिया, ये देखो। तो सब्जी वाले, सब्जी वाले रखेगा ना, एमा रखेगा ना, सब्जी वाले वाला, एमा कुछ का। एक हम वो चीज है ना, एमा भिंडी है। हाँ, तो भिंडी तेला भी बनाहूँ। और एमा अरे, तो एमा का खाली रखे बर थोड़े रखे है, रख डाल। और ले वही ना। ये दही भाई, हाँ, ये सब मर के रखे बर है, बाहर रखे बर थोड़ी, एमा का है? अरे, देला बाहर में, एमा ला बाहर में रख ना। सब ला अंदर रख। अरे, पचका देही यार। कहाँ पचका देही? कहाँ पचका देही? कुछ नहीं पचकावे जी। टमाटर। अबे कहाँ के, केते गरु है, वही भिंडी तो लगथे। तो ये वाले भी खाली रख, ये वाले रख। हाँ, तो फिर बनाबे ना वाला। तो देख सकथो अभी कितना प्यार से कितना जमा के रखे जाते हैं ना। नया नया कुछ भी सामान आथे तो फिर इसने होथे है ना कि एकदम से ओखर ख्याल रखना है, एकदम देख रेख करना है, एकदम हिफाजत से रखना है। तो अभी पता नहीं कि हमेशा इसना हो पाही कि नहीं, अभी जितना नया नया में होथे पता नहीं, लेकिन मैं कोशिश करहूँ, है ना। और ये सब किचन कपड़ा लिए रहे मैं, तीन ठो के सेट में रहिस हे वह, हाँ, और सस्ता पड़िस हे। मोला यही चाहिए रहिस हे, काबर कि मोर पास ना सूती वाला नाइटी रहिथे ना, तो जब वह पहिरे के लायक नहीं रहे, तो ओला मैं किचन कपड़ा बना लेथव। और अभी मोर पास नहीं रहिस हे, तो मैं सोचे हूँ कि चल खरीद ही लेथव ऐसे करके। तो एकदम अच्छा लगिस हे, क्वालिटी भी ठीक ठाक हे, है ना। और एक ठो ला तो मैं ह यूज़ करे बर रखे रहे हव हाथ पोछे बर बेसिन के पास में, जैसे कि बर्तन वगैरह धोत हव या फिर हाथ वाथ गीला हे तो फटाक से पोछे बर वही पास में ही रख दिए रहे हव। खीला तो मेरा ठोकाएच रहिस हे, तो मैं नहीं रखे रहे हव, जीतू जी रखे रहिस ओ मेरा कि फटाक से मेरा हाथ ला पोछे बर रहे कुछ ऐसे करके, नहीं तो फिर पहिने कपड़ा में जाथे या फिर पर्दा में जाथे हाथ ह, तो ओखर वजह से। तो एक ठो ला हाथ पोछे बर रख लिए रहे हव, लाल कलर के जेन हे ओला, और एक ठो नीला कलर के हे, ओला मैं हा किचन में यूज़ करे बर रखे रहे हव, और जेन मोर हाथ में हे अभी ग्रे कलर के, तो ओला मैं ह ना रख दिए रहे हव कि जब मोला ज़रूरत पड़ही तो मैं एला निकाल लूहूँ इसे करके, काबर कि सब ला एक साथ निकाल के रखबे ना तो सब ह फिर गंदा ही हो जाथे और सब यूज़ हो जाथे, है ना। तो अभी उतना तो ज़रूरत नहीं है, काबर कि मोर पास अउ पुराना किचन कपड़ा नाइटी के रखाए हे, तो मैं सोचेंव कि अभी रख दे रहिथंव, लेकिन यह मोर बाद में काम आइसे जब मैं उपास रहेंव तब। तो ये शॉपिंग वाले व्लॉग ला मैं आप मन ला नहीं दिखा रहे हूँ, तो अभी मैं आप मन के साथ शेयर करत हूँ, है ना। जब फ्रिज खरीदे रहेन वही समय के मैं सब शॉपिंग कर लिए रहे हूँ, और देख सकत हो कि एला मैं बिछा दिए हूँ अभी, जेन फ्रिज के कवर रहिस ओला फ्रिज के ऊपर म, काबर कि धूल वूल लगत रहिथे और पेपर वगैरह बिछाए ल पड़तिस, ओखर से अच्छा कवर ला ही बिछा दूँ तो थोड़ा सुंदर भी दिखही। और जेन छोटे मोटे सामान है तो ओखर पॉकेट भी साइड म थैली बने हुए है, तो ओमा हमन रख सकथन। और मोर पास थोड़ा से का बोलथो ला, गमला छोटे वाले फूल वाले, जेन प्लास्टिक के फूल आथे, वो वाले मैं खरीद के रखे रहे हूँ, तो फ्रिज के ऊपर रखे हूँ तो बहुत ही सुंदर दिखत रहिस हे। और हाँ, ये चीज़ ला मैं भुला गे रहे हूँ, लहसुन रखे बर छील के, तो ओला मैं छील के रखत हूँ, ताकि मोर छोटे मोटे काम म भी फटाक से काम आ जाए। ज़्यादा कन छील के नहीं रखे हूँ, बस 2-3 दिन के लिए ही रखे हूँ, ज़्यादा कन नहीं है। और का बोलत रहे, हाँ, जैसे कि मोला कवर ही खरीदना रहिसे, कवर और बॉक्स खरीदना रहिसे, प्लास्टिक के जेन रखाए हे वो वाले, तो ओखरेच बर मैं गे रहे हूँ। लेकिन कवर ह मोला पूरा सेट वाला नहीं मिलिस हे, सिर्फ ऊपर के ही कवर मिलिस हे फ्रिज के, और अंदर म बिछाए वाले नहीं मिलिस हे। तो जेन मिलिस ओही ल मैं ले आए हूँ, ऊपर के ज़्यादा जरूरी रहिस मोर बर। तो अभी जीतू जी नाश्ता करत हे और मैं हा फल्ली वाले जेन पापड़ी आथे ओला खात हूँ। और ये वाले पैरदान ला भी मैं वहीं से मेगा मार्ट से ही खरीदे हूँ। तो जेन कुछ भी छोटे मोटे सामान रहिस हे ओला मैं आप मन ला दिखा दिए हूँ। तो आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।